राव जी ऑफिशियल स्टूडियो में आप सबरो स्वागत है सर। आज सुणो आपने एक बहुत ही बढ़िया चौधरी रे न्याय री बात सुणावां कि मारवाड़ रे मायने फूलो बाबो चौधरी बहुत ही बड़ा चौधरी हुया, बहुत ही बड़ा पंच और बहुत बड़ा समाज रा न्यायी हुया। तो बे एक बहुत ही बड़ो न्याय करियो बादशाह अकबर री कचेड़ी रे मायने। बड़ी ध्यान लगाए पर सुणजो, बहुत ही बढ़िया ज्ञान री बात है। और न्याय रे मायने पंच पंचायती सभा रे मायने कई है कि बोल जीतिया करे। ए चीजां है जको गोविंद राम जी कवि लोग कह्यो कि आरे गुरु नी हुया करे। अरे। कितनी चीजां रा गुरु नी है? वाह। के रागी पागी पारकू नाड़ी वेद ने न्याव। न्याव। इतरा रे भाई गुरु नहीं, न हिये तणा उपाव। उपाव। तो राग जिकी गले में वे नी बाई ज बारे आई, हिकोड़ी नी हिकीज्या करे। हिकीजे। पागी वे जको पग ओळख ले, आज कोई मिनख रो पग देख लियो या पशु रो पग देख लियो तो 10 साल आगा कर पग मंडियोड़ो निकली नी। अरे। तो वो पग बताई दी गोविंद राम जी के फलाणा रे पशु रो पग है। अरे। अर ओ फलाणा आदमी रो पग है। ओहो। तो आ विद्या भी हिकाईजिया नी करे, आ भी एक भगवान री देन हुया करे, ईश्वर परमात्मा री अकल दियोड़ी वे। अरे। रागी, पागी और पारकू, पारकू आदमी वे जको केड़ी मिनख ने देखते ही परख कर ले। कर ले। भाई, ओ आदमी इता गुणा है, आ लुगाई इता गुणा है। अरे। और हर सभा रो बोल परखन बिने साबू समझदार वे जको बोलते ही बिनी बात रो पहचान टल कर ले। उणने क्या करे, पारकू, जो हर चीज री परख कर ले। करे। रागी, पागी, पारकू अर नाड़ी भेद। आहा। नाड़ देख परी 6 महीना पहला रो खायोड़ो बताई दे। हाँ। के 6 महीना पहली भाई आ चीज खाई जणा इणूं थारे वो नुकसान होयो। रागी, पागी, पारकू, नाड़ी भेद और न्याव। न्याव। पुराणी टेम रे मायने, आज तो हम कोर्ट कचेड़ियां बण गई। अरे। पुराणी टेम रे मायने कांई हटके राज कचेड़ी जावता कोनी। ओहो। और गांव गांव में जो चार बूढ़िया भेळा वे। अरे। और गोविंद राम जी न्याय करता। करता। दूध रो दूध और पाणी रो पाणी करता। अरे। और चार धोळा पोतिया आळा बैठ परा। अरे। अरे गांव री केड़ी केड़ी बात वेती तो उणने निवेड़ देता। तो अपने कोई ने वास्ते बूढ़िया बडेरा और कवि लोग कहन गया कि ए पांच काम करे जकां रे गुरु नी हुया करे, सब दिमाग री पढ़ाई हुया करे। अरे। रागी, पागी, पारकू, नाड़ी, वेद ने न्याव। अरे। इतरा रे भाई गुरु नहीं, हिये तणा उपाव। उपाय। अबे फूलो बाबो चौधरी आपणे को गर्भाशिया राज वेता। अरे। और जांगल प्रदेश रे मायने अलग अलग पटियां राज करती। करती। अब फूलो बाबो चौधरी राज करे और बैठा एक एक घड़ी लाख लाख री। केवे। अब एक एक घड़ी लाख लाख री काढ़े गोविंद राम जी। अरे। अड़ने कांई के दीन दिल्ली रो बादशाह अकबर। ओ हो हो हो। अकबर बादशाह कांई के पुराणी टेम में दांडा हवाई जहाज दूजी तो वेती कोनी। अरे। और हज करने वास्ते जावता जणा ऊंट घोड़ा ले परा। अरे। और पैदल संघ यात्रा में जावता और तीर्थ यात्रा करता। करता। हिंदू समाज में भी संघ कर परा जावता। अरे। और बड़ा बड़ा चार धाम ले परा हरिद्वार, केदारनाथ और द्वारका जी तक पैदल यात्रा करता। करता। और पैदल ही साधन वेतो उण टेम रे मायने, अर घणो साधन वेतो को नी। अर जकां रे कने राज है, पाट है, लेण देण खजाना भरिया वेता, जकां रे कने रथ वेता, ऊंट वेता, पालकियां वेती। अरे। बे रथ और पालकियां बेवता। बेवता। अबे बादशाह रो पूरो रसालो हाथे। अरे। और अपणे को रथ घोड़ा पालकियां लियोड़ा। अरे। और हज करने रे वास्ते अकबर बादशाह रवाने हो गियो। अब रवाने होयो तो बेदा बेदा जाय हज कर गोविंद राम जी। हाँ, हाँ, हाँ। और पाछा हिंदुस्तान आवे। आवे। आवती टेम रे मायने जठे फूला बाबा चौधरी रो शासन हो। अरे। उण जगह आवता अकबर ने रात पड़ गिवी। अकबर ने रात पड़ी। अर अकबर बादशाह आपरा हाथ आळा आदमी दूजा ने कह्यो रे भाई, आपां 5, 10, 20 आदमी हां, ऊंट घोड़ा कने है। अरे। और हर कोई घरे हालां, रात रेवां तो भाई हर कोई इतो मोटो डेरो झेलीजे को नी। की घर में साधन संपन्नी वे। वे। इता आदमियां रे वास्ते माचा है, बिस्तर है, खाणो पीणो है, साधन आळा आदमी बिना रोकीज तो को नी, व्यवस्था करनी पड़े। हाँ। अब बादशाह अठी उठी पूछ्यो रे भाई, म्हाने दिन बदन लागो, रात रहणो है। अरे। अर अच्छो घर बार म्हाने बताओ। बताओ। उण टेम में कोई समझदार बुद्धिमान आदमी कियो, सा म्हारे गांव रा मालिक है। अरे। और पुलो बाबो चौधरी है। ओहो। बांरे कने जाता रो, थाने सेवा री कमी रे को नी। अब गोविंद राम जी नाम पूछण गया तो चौधरी रे आगे राम राजी। बाबा। अर धान धीणो नौकर चाकर। बाबा। और कोई बात री पुला बाबा रे कमी ही को। बस बाबा। आगो दियो पाछो पड़े, बेमाता कोदू दळे। अरे। अब जाय परा'र कियो सा रात रहणो, कियो सा रेवो रात। अरे। आपने मना तोड़ी है दीन दिल्ली रा बादशाह अकबर। अरे। और आपरो अठे कद कद आणो वे। ओहो। अब गोविंद राम जी रात राखिया। राखिया। अब रात राखिया तो आपने को घोड़ा रे दाणो घणो, चारो घणो। और रातला रे वास्ते बढ़िया खाणो पीणो चौधरी बणवायो। बणायो। अर कयो भाई, ओ दीन दिल्ली रो बादशाह अकबर है। अरे। अर आपणे घरे कद कद आणो वे। हाँ, हाँ, हाँ। अब गोविंद राम जी ऐसी सेवा करी बांरी। हाँ, हाँ, तुरतुरिया, मुरमुरिया। ऐसा मन मनचाही तो भोजन बणाया। अरे। और ऊंटा रे वास्ते, घोड़ा रे वास्ते बढ़िया दाणो। हाँ, हाँ। आ फळकटी बढ़िया पालो चारो। ओहो हो। और कोई चीज री सेवा रे मायने कमी राखी को नी। कोई कमी नी राखी गोविंद राम जी, जिणूं बादशाह बड़ो खुश हो गया। बड़ा खुश हुया। सुबह दिन ऊगे, जाजम बिछा'र बैठा है, हमारा कसुबा गाळिया। गाळे। और बादशाह विचार करियो भाई, हिंदू लोग भी जावे आपरा तीर्थ यात्रा। अरे। और यात्रा करण आवे जण डोरो बांधे, धर्म रो भाई बणावे। अरे। तो आपां भी भाई आपणे मुसलमान समाज में हच्चू ऊंची यात्रा को नी। हज यात्रा करण आया तो धर्म भाई तो आपणे ही बणावां। बणावां। अरे। अब धर्म भाई रो शास्त्र रे मायने निदान है कि भाई हर व्यक्ति रे धर्म बहन और धर्म भाई होणो चाहिए। अरे। तो बादशाह विचार करियो भाई, ऐसो आदमी आपां ने ठाणपुर मिले को नी। अब देखर बोलिया, सा पुला बाबा, मैं तो आपने धर्म भाई बणाऊं। बणाऊं। चौधरी देखर बोलिया, कोई बात नी, पण देखो भाई बण जावां नी, जणा पछे आ नी रेवेला भाई, थे होचोला के मैं तो पूरो दीन दिल्ली रो बादशाह हूँ। अरे। और हिंदुस्तान रो मालिक हूँ। हाँ। पछे तो भाई आळो रिश्तो भाई आळे हिसाब ऊं रिया करे। अरे। तो कियो पछे आपां तो भाई बणां जणा पछे भाई रे हिसाब ही रेवां, पछे राजा आळो न परजा आळो रिश्तो थोड़ी राखां। अरे। तो नी राखां जणा मैं हूँ औस्था में मोटो। अरे। पुलो बाबो कयो। थे हो औस्था रे मायने छोटा। अरे। तो पछे मैं बतलाऊंला बिणे हिसाब ऊं, कियो सा थाने जचे ज्यूं बतलाजो। हाँ, हाँ। अबे डोरो बांध परा गोविंद राम जी। धर्मेलो करियो। और आपने को धर्मेलो कर लियो। धर्मेलो करियो जणा पुलो बाबो तो बणगा मोटा भाई। अरे। और अकबर छोटो भाई बण गया। छोटो भाई बणिया, चौधरी बड़ा खुश हुया। अरे। और बढ़िया डोरो बांध धर्म भाई करिया, जणा धर्म भाई ने बढ़िया दीवी सीख। सीख। बढ़िया करी ओढावणी। ओढावणी। अब सीख ओढावणी कर पाछा बीर होण लागा। उण टेम में पुलो बाबो चौधरी कियो, अकबरिया। अरे। चिंता मत करजे। हाँ। मैं मोटो भाई जिते बैठो हूँ दुनिया में जीवतो। जिते होच नी करनो। जिते थने कोई बात री होच फिक्र करने री जरूरत है को नी। केड़ी केड़ी थारे मायने अबकी पड़ जावे। बिण टाइम याद कर लीजे। हाँ, दुख पड़ जावे नी। अरे। उण टाइम हंकीजे मती, मोटे भाई ने याद कर लीजे। अरे। आ बात पुलो बाबो कही गोविंद राम जी। वाह। तो बादशाह बोल तो पाछो कीं नी कयो। अरे। पण मन मन में हंसियो। हंसिया। मन मन रे मायने खुश होयो, देखन बोलिया, रे रे, देखो थे चौधरी कितनी मोटी बात करी है। करी है। मैं तो हूँ आज पूरी दीन दिल्ली रो मालिक। अरे। पूरो भारत रो राजा हूँ। बाबा। अर ओ एक छोटो गर्भाशय राज रो मालिक जको मने केवे के अबकी पड़े तो याद कर। अरे। म्हामें एड़ी कांई अबकाई पड़ी, जे पड़े अबकाई तो इणूं थोड़ी निकले। निकले। पण लो भाई, आपणे कांई हमें धर्मेला डोरा वेगा। अर मोटो भाई बणगो तो भाई शास्त्र रो निदान है, मोटे भाई री बेलू, मोटे भाई री इज्जत और मान सम्मान तो राखणो पड़े। राखणो पड़े। पाछे कयो ठीक है पुला भाई, जरूर थारे लाई काम पड़ी तो थाने जरूर याद करां। करां। आ इतनी बात कर और गोविंद राम जी बादशाह तो आपरी ले रसालो हाथलो सामान आदमियां ने। अरे। और दिल्ली रवाने हो गया। अब रवानो होयो, बैदा बैदा दिल्ली गयो और दिल्ली जाय परो और बादशाह अकबर भी आपरो राज करण लाग गया। अब गोविंद राम जी राज करता करता 4-5 साल निकलिया। अरे। और एक दिन एड़ो मामलो बणियो। जो पुराणी टेम रे मायने कांई है कि कई एड़ी नाच गावण वाली पार्टियां वेती। होती। बड़ा बड़ा शहरां रे मायने जावती। अरे। और बड़ा बड़ा राजाशाही वेता, अपणे हिंदू धर्म रे मायने कई वेता खेल दिखावण वाला, बे तो बड़ा बड़ा राजा महाराजा कने जावता। अरे। मुस्लिम धर्म रे मायने जको बे जो लोग नाच गाणे रो धंधो करता, बे मुसलमानी बादशाह ने जावता। अरे। अबे आपणे को बादशाह रे कने बा एक नाचण गावण वाली टोली आई। गिवी। अबे टोली आई परी, अर पूछ्यो बादशाह, म्हे नाचण गावण वाला आदमी हां। अरे। अर म्हारो धंधो है मोटा मोटा बादशाह कने जावां। अरे। अर नाच बतावां। ओहो। अर आपरे कने आया चलान जको भाई पहला म्हे म्हारी कला बतावां। पछे खुश वे परा थाने जचे जको म्हाने दान दक्षिणा देजो। तो बादशाह कियो कोई बात नी भाई, खेल बताओ तो म्हे देखां। केड़ो खेल है, केड़ो मनोरंजन है। अब खेल मनोरंजन नी गोविंद राम जी छूट देवी। अरे। और ए नाचण गावण वाला आपरो वो नाच गाणो प्रोग्राम हरू कर दियो। तो बारे हाथे नचारी आपने क्यों को पूछो बातां। अरे, अरे। आ देखिए तो फूटरी। ओहो। अरे रंग रूप रो कोई पार नी, पछे बादशाह रे आगे खेल बतावे जण दांटा है। हाँ, हाँ। बाड़ा ही तो उणे कपड़ा। अरे। बाड़ो ही सिणगार। ओहो हो। अर पछे बा कई तो नाची र कई आंखियों रिपिया उठावणा न हुया उठावणी न पछे अर कला बतावण में कोई कमी राखी को नी। एड़ी एड़ी कलावां दिखाई जको उण कला रे माथे बादशाह बड़ो खुश हो गया। अबे खुश वेन बादशाह कियो मांग, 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 तीन बार आवाज लगाई। अरे। हाँ भाई, जो इंछा वे भाई मांग ले। अब गोविंद राम जी तीन बार बादशाह खुश वेर आवाज लगाई के बा नाचण आली नाचती नाचती रुक परी। अरे। और कियो बादशाह, मांगू तो हूँ, पण वचन देवे तो मांगू। तो मांगू। भाई मैं मांगू और तू नट जावे, अरे। जणा तो म्हारे मांगणे रो कीं मतलब ही को नी। तो बादशाह कियो तने कह दियो नी, आपणे हीरा पन्ना खजाना भरिया है। अरे। मन में हो जो ज्या दो चार गांव मांगी जागीरी में तो ही दे देवां। आपां दीन दिल रा बादशाह, पूरे हिंदुस्तान रा धणियां, कीं कमी है को नी। बादशाह कियो मांग, तने कह दियो नी, वचन हीज है म्हारा। अरे। कियो नहीं सा, वचन देवो। ओ। तो पहला कांई गोविंद राम जी, या तो वचन करता कोनी। करता तो अर जे वचन कर लेता तो वचन पार करता। अरे। अर बीच रे मायने पछे नटीजतो को नी। क्योंकि कोई भी राजा और ते बादशाह वो नेम हो कि भाई रघुकुल रीत सदा चला आई, प्राण जाए पर वचन ना जाए। जाए। प्राण जातो रे तो जातो रे, पण आपरो प्राण दे परा नी आपरे वचन री मतलब बोल रो कदर राखता। कठिन। हाँ, बोल ने मतलब पूरो पार उतारता। अरे। अब बादशाह उणने वचन दे दियो। बोलो। हाँ, कियो सा वचन देवो तो बादशाह मांगू, नी नी मांगू। अरे। बादशाह वचनां में आय गया। बादशाह वचनां रे मायने आयो, गोविंद राम जी ने कह्यो, थारे इंछा वे जो मांग ले। मांग। आ कियो पहला वचन, के ए वचन भैया पूरी सभा बैठी है। थारे म्हारे पीछे। अर मोटी मोटी कचेड़ी जुड़ियोड़ी है, बड़ा बड़ा अमराव विराजमान है। अरे। वचन चूके तो ऊभो सूके, धोबी री कुण नारगी पड़े। पड़े। जो तू मांगी वो ही मैं देऊं। हाँ, हाँ, हाँ। पक्की बात? के पक्की बात। आ बोली तो बादशाह म्हारे नी तो कोई होनो जोईजे। हाँ, हाँ। ना चांदी जोईजे, ना रिपिया जोईजे, ना टका जोईजे, मैं तो थारो दिल्ली रो बैठण रो तख्त है। देखो। ई तख्त रे माथे बैठ न आराम हूँ निपटणी चाहूँ। ए ले। निपटण रो वचन मांगियो गोविंद राम जी रे बादशाह होच्यो रा रा घोड़ी री मारो गरजाई, पायलियो कुतियो कादा में कळीज गयो। अब आ एक मामूली नाचण आली। हाँ। अर दिल्ली रो अपणो बैठणो राज रो सिंहासन तख्त है। अरे। और ई तख्त रे माथे बैठ न निपटी जणा पाणी तो 52 रजवाड़ में ही धूड़ उड़ जाई। अगला ही कह रे भाई, एड़ो बादशाह कांई काम रो जको तख्त री लाज नी राखी। अरे। ओ दीन दिल्ली रो तख्त है, सिंहासन है 52 रजवाड़ रे ऊपर। अरे। और इणे माथे आ निपटण रो कह दी, इण माथे निपटी जणे पछे पाणी तो इज्जत वेलू तो कीं रे को नी। अब गोविंद राम जी बचनां में झिलगा। बचन हार हुवे नी। अब बचन हार ही वे नी सके। अरे। अर बचन राखे, अर बा तख्त माथे निपटे। तो इज्जत रो तो सवाल। बादशाह ने ठा के 52 ही राजा रो एक हाथे अटैक वे। अरे। केड़ो कांई बादशाह जको आज दिल्ली पूरे भारत री राजधानी। हाँ। और राजधानी रे तख्त री इज्जत गमाई। दीवी। अमे वही गोविंद राम जी बादशाह अकबर तो बड़ी भारी मोटे संकट रे मायने पड़ गया। बड़े भारी मोटे संकट रे मायने पड़ियो और बादशाह उने कियो, भाई मने तू 7 दिन री छूट दे। दे। 7 दिन मैं तने जवाब देऊं, जिते थारो पूरो परिवार कुटुंब बैठा हो। अरे। सामान आपणे कचेड़ी में दे दां। अरे। खूब खाओ पियो, दिल्ली शहर में घुमाई करो। हाँ। बैठा आराम करो, 7 दिन री छुट्टी दे, आज हातवें दिन थने तख्त माथे निपटाई देवां। आ कियो, कोई बात नी बादशाह, आज नी हुया, 7 दिन पछे हुया। अरे। अब आपरा तंबूड़ा ताण दिया। अरे। सामान बादशाह खाणे पीणे रो दे दियो। अरे। अर आपरा नाचण आळा खूब ठाट पाट ऊं खावे पिए अर बाजारां में घूमे ने ऐश मौज करे। करे। बादशाह बड़ी मुसीबत रे मायने पड़ियो और के बो जको हज करण आळी टेम में हाथे जका जका हाजरिया नी। चौधरी याद आयो। अब आजला हाजरिया जको कियो, बादशाह हजूर, इता काई मुसीबत में पड़िया? अरे। थारे बे धर्म भाई है नी चौधरी पुलो बाबो। अरे। बे कयो नी अकबरिया, कणी थारे में दुख पड़े याद करजे। करजे। थारे मायने तो इणूं मोटो दुख आज तक ही पड़ियो को नी। इणूं मोटो दुख केड़ो पड़ी? बड़े अब की केड़ी हुवे? हाँ, आज अपणे पूरे राज रे मान और सम्मान रे माथे बात आयगी। अरे। अर अगर बैठ इण तख्त में निपटी जण दिल्ली तख्त री तो कोई बेलू रे को नी। अर थारे धर्म भाई रे कयोड़ो के भाई अकबरिया, दुख पड़े जणे याद करजे। करजे। बादशाह देखर बोलियो, रे याद तो करां, पण मैं आज दिल्ली रो बादशाह हूँ। अरे। मने कोई बात नी हूजे तो चौधरी काई करी? अरे। बे कियो, रे बुला तो खरी। पता है कि हाँ, मिनख री कोई ठा पड़े को नी। चौधरी है, मोटा मोटा कई न्याय करे है। अरे। अर म्हारी आत्मा केवे पुला बाबा ने बुलाओ जो बे थारे वाकई में न्याय करी। अब में बादशाह गोविंद राम जी कागज लिखियो। लिखियो। बढ़िया दे नवलखा घोड़ा। हाँ। और दो आदमियां ने भेजिया और एक घोड़ो देन मेलियो हाथे खाली। हाँ, हाँ। और कागज में लिखियो के पुला भाई चौधरी ने कहणो है कि जे रोटी जीमता हो तो चलो अठे आन कर तो चलो म्हारे कने आर दिल्ली करजो और आज थाने छोटे भाई रे मायने बड़ी भारी मुसीबत पड़ गी। अब ओ ले कागज गोविंद राम जी। अरे। अर बादशाह रा आदमी ले नवलखा घोड़ा। अरे। अर दिल्ली रवाने हुया। होया। अबे जर कूचा जर मंजला, जर कूचा जर मंजला, आगला सो पाप रा, लारला सो धर्म रा। कर दिया। और बहता बहता एक रात और एक दिन रस्ते में लागो। लागो। और नवलखा घोड़ा इण वास्ते दूसरो दिन उगो जिते ठेठ पुला बाबा कने पूग गया। अमे पूगा तो पुलो बाबो आपरो घरे काम काज में धंधे में लागोड़ा। लगा। और आई रामा सामा करिया और कियो, पुला बाबा, आज बड़ी भारी मुसीबत पड़ गी। और देखो परमानो मेलियो है। अरे। अब पुलो बाबो आगे नौकर चाकर पढ़िया लिखियोड़ा गुमास्ता जका ने कागज बचायो। बचाया। तो मांई लिखियोड़ो के भाई ने कहणो है सा, रोटी जीमता हो तो चलो म्हारे कने आन करजो। करजो। और आज दिल्ली बादशाह में मोटी मुसीबत पड़ गिवी। आ कई गोविंद राम जी। और पुलो बाबो कियो, होच करने री जरूरत को नी। कियो सा, 7 दिन री छूट मांगियोड़ी है, अजे तो 3 दिन हुया है। आराम हो। बोले ठीक है। अरे। अब गोविंद राम जी रवाने वेती टेम रे मायने काई करियो के चौधरी कठी भी जावता नी। अरे। जणा आपरी मेन औजार चीज आपरी खने राखता। हाथे। छत्री कठी जावता नी तो तलवार हमेशा शस्त्र खने राखता। राखता। और चौधरी आदमी तो बे कहे है कि आपरी दो हिंगाली बई खने राखता। खने राखता। अरे। अब घोड़ो नवलखो चढ़ने वास्ते हो बई ले खवे रे माथे। रवाना होगा। और चौधरी हाथे बीरो। या। अब में बहता बहता गोविंद राम जी, आ 2 रात और 2 दिन रस्ते में लागा। भला लगा। अरे पांचवें दिन ठेठ दिल्ली पहुंच गया। अमे दिल्ली पहुंचिया और अगला कचेड़ी में राजी हुया, देखिया पुले बाबा ने। अरे। अरे चौधरी आयगा, अरे चौधरी आयगा। ओ हो हो। अब अगला बड़ा खुश हुया। अर पुलो बाबो जान बादशाह ने पूछे, बोल अकबर, काई बात हुई? बताओ। बोलियो पुला भाई, काई बताऊं, बड़ी भारी मुसीबत में पड़ गो। और नाचण गावण वाला लोग आया और बढ़िया नाच बतायो और मैं खुश वेगो। हाँ, हाँ, हाँ। और खुश वेन म्हारे जबान निकल गो मांग। अरे। वचन दे दिया। अरे। अर वचन दिया पछे मैं वचन हार हो नी सकूं। सकूं। और आ नाचण वाली नचारी ही जको चीज अब की मांग लीवी। मैं जानियो भाई होनो है, चांदी है, हार है, कोई राज है, पाट है, एड़ी चीज मांगी। पर आ तो अलग मांगी। और आ तो चीज अलग मांग ली। अरे। काई चीज मांगी? तो के आ कह दियो कि दिल्ली तख्त माथे मैं निपटणी चाहूँ। अरे, अरे, अरे। अर जे पूला भाई ओ काम वेगो तो म्हारे तो सिंहासन री इज्जत है, जकी आती पीढ़ी 21 पीढ़ी री उड़ जाई। अब पूरी दिल्ली री कांई 52 रजवाड़ री है, मैं आज जको मेन बात है, जको नाक थारे हाथ रे मायने। अरे। तो कांई लिखायो लिखावण में के निपटणी चाहूँ। अरे। बोले, ठीक है। अब सुबह दिन ऊगो गोविंद राम जी, आठवें दिन रो इंतजार होयो। अरे। सिंहासन लगाई दियो। अरे। और चारूं मेर पर्दो लगाई दियो। पर्दो लगार बी नचारी ने बुलाई, पूलो बाबा अठी आ। अरे। बोल, कांई वरजन मांगियो बादशाह कनूं? के सा निपटणी चाहूँ। अरे। तो देख, संसार रे मायने नारी जगत जननी हुया करे। अरे। इज्जत सबसे बड़ी हुया करे। अरे। इणे वास्ते सिंहासन मेल दियो। अरे। और चारूं मेर तंबू लगाई दियो। आराम मांई बैठ निपट सके, थारे लिखायोड़े निपटणो तो तू निपट सके। पण एक बात है। पण एक बात है जिकी ध्यान राखजे। अरे। कांई? के पेशाब री अगर एक ही बूंद पड़गी, हाँ, हाँ, हाँ। तो म्हारो नाम पूलो चौधरी है, देख लेजे बाई रे हींगा लागोड़ा आगे। अरे पैकेट बोलाई दूंला। हाँ सा, अड़ने घालूंला आगूं और पेट दकी नूं लारूं मोरा मुकाड दूंला। क्यों थारे लिखा पढ़ी कांई करियोड़ी है? अरे। के निपटणी चाहूँ तो निपट सके। हाँ। बाकी पेशाब री मांई छूट है को नी। तो खाली निपटणे रो कयो। हाँ। तो निपटणो अलग चीज है, पेशाब करणो अलग चीज है। अरे। तो तू निपट सके, बाकी पेशाब री एक बूंद नी पड़नी चाहिए। अरे। अरे जे पड़गी तो देख लेजे। निपटी जना तो पेशाब। हाँ, ए बाई रा हींगा दिखीजे। अरे। आ धमकी दी गोविंद राम जी नचारी तो ऊभी जटी लग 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 धूजण लाग। क्यों इने ठा है के बैठा निपटण जण पेशाब तो पहला आई। आई। आ क्यों रे पूला बाबा यूं कीकर करे, पेशाब तो पहला आई। हाँ। तो पहला आई जण थने पहला होचनी। अरे। भाई पहला आई जण थने पहला होचनी। अरे। तू खाली निपटणो लिखायो बादशाह कनूं तो लिखियोड़ो निपट सके, तने छूट है। ठीक है। बाकी पेशाब री एक ही बूंद नी पड़नी चाहिए। अरे, आ लिखत में है कोनी। और जे देख ले, जे एक ही बूंद पड़गी तो हींगा दिखी है। हाँ, हाँ, हाँ। आ बाई रे हामी झांकियो। हाँ। ए हवा हवा हाथ रा हींगा लागोड़ा तीखा तच देखिया वे तो। हाँ, हाँ, हाँ। आ नाचण आळी होचियो रे पेट दकी नूं घाली लारूं मोरा मूं निकली। वाह, वाह। अर मर जावां पछे नाम कठे काम आई। आई। आ तो पूला बाबा रे पगां पड़ गया। ए पूला बाबा चौधरी, थारी बीनणी गाय हूँ। अरे। अर मने अठूं जीवती काढ दे गढ़ूं बारे। अरे। पूलो बाबो क्यो नहीं, तू केवेला बादशाह बचनहार होगो। के नहीं सा, बादशाह बचनहार नहीं हुयो, बचनहार मैं खुद ही हूँ। अरे। तो हाल सभा में के। अब लाया सभा रे हामी र के बोल, बादशाह रे हामी बोल के। आ हाथ जोड़न कियो सा, बादशाह री तरफ छूट है। अरे। कोई मना नहीं है। मगर मैं म्हारी इंचे हूँ पाछा दस्तखत करूँ हूँ। अरे। और मैं खुद वचनहार हूँ, मैं निपटणी चाहूँ को नी। आ बात है किवी गोविंद राम जी ने, पूरी सभा होचण लागी रे, आ कांई बात है, इण वास्ते तो हात दिन रुकी है। इंतजार करियो हातवें दिन रो निपटणे वास्ते तो। अरे। एड़ो चौधरी कांई गुरु मंत्र दियो। आवते ही निवेड़ दिया। जो आवते ही निवेड़ दिया रा तो पगां पड़े, हामी पग पकड़े, हामी माफी मांगे। अरे। और के सा मैं तो निपटणी चाहूँ को नी। तो देख बादशाह बचनहार नहीं है? के नहीं सा, बादशाह बचनां माथे पूरो है। अरे। मैं ही बचनहार हूँ। बाबा। खट गढ़ूं बारे काढ दिया। बारे काढी गोविंद राम जी ने तो आपरो ले सामान पूर पलिया। अरे। अरे नाचणिया तो बड़ा पाछली फरी को नी। पूलो बाबो कयो देख, अगर तू होनो चांदी रिपिया मोहरां मांगती नी। अरे। तो आज बादशाह रे खजाना भरिया है। आहा। कोई बात री कमी नी है। सारा भंडार भर देता। और जे तू मांगती नी तो बादशाह तने दो चार गांव, 10 गांव जागीरी में दे देता। अरे। तो आगे आवण वाला टेम में इतिहास में नाम लिखीज तो। अरे। और लोग कहता भाई फलाणी जगह भाई ऐसी एक नाचण वाली नचारी ही जको फलाणा फलाणा गांव रो राज करियो। करियो। नाम आवतो थारो इतिहास में। ओ। पण जेड़ी अकल ही बाई ने, जेड़ी बुद्धि ही, जेड़ी समझ ही, जेड़ी चीज मांगी। मांगी। जणा कीं पल्ले पड़ियो को नी। जणा गोविंद राम जी बादशाह बड़ो खुश हुयो। अरे। अर मुंडे रे मांगियो पूला बाबा ने इनाम दियो। दियो। इनाम दे अर बड़े मान सम्मान रे हाथे ढोल बजावता, नगारा बजावता, राजशाही ठाठ ऊं पूला बाबा चौधरी ने पाछा घरे पुगाया। पुगाया। और बादशाह पगां पड़ और माफी मांगी रे कयो, पूला बाबा धन्यवाद है थाने। बाबा। और मैं तो थां कयो उण दिन के अकबरिया कणी दुख पड़े जणा याद करजे, जणा मने तो हंसो आयो। अरे। के देखो चौधरी केड़ी बात करे, मैं दीन दिल्ली रो बादशाह, म्हारे कांई काम पड़े चौधरी जोगो। अरे। पण के नी भाई, जिंदगी रे मायने कोई भी आदमी हूँ केड़ो ही काम पड़ जावे, इण चीज री गोविंद राम जी पहला ठा पड़े को नी। सब हर जगह माथे जो व्यक्ति री जरूरत वे नी, बठे वो ही काम आया करे। सब। जणा बादशाह ने ज्ञान वेगो कि कोई भी आदमी ने कदी दिल में छोटो नी हमजणो। बिल्कुल, गरीब ही आडो आवे। हाँ सा, हर आदमी आप आपरी जगह माथे हुया करे, सब दुनिया में बड़ो हुया करे। अरे। पण बीनी बा जगह वे, अर जठे जरूरत पड़े नी, जणा उण आदमी री ठा पड़े। पड़े। तो ऐसा फूलो बाबो चौधरी अदल न्याय करियो। अरे। बादशाह रो वचन ही राख दियो। बाबा। और इज्जत ही राख दी। अरे। और दिल्ली तख्त री भी लाज राख दीवी। एड़ो फूलो बाबो चौधरी न्याय करियो। अरे वाह साहब, वाह।